उठाइए। अरे प्रिया के फोन। हेलो। कल काबर नहीं आए रेहेस मिले बर? अरे भांची के चक्कर में नहीं आए रहेंव यार, वो काम में गे रहेंव कल जुवर। त झूठ बोलत हस, कल तो दूसर टूरी करा गे रेहेस मिले बर। अरे कैसे बात करथस ते यार, कैसे मैं दूसरा टूरी करा जाहूँ, आय? ले भैया रख। अरे रुक रुक, कौन मेर हस ते अभी? जहाँ हम पहली बार मिले रहे। हाँ ले मैं आवत हूँ, ठीक है रुक। भांची ला भी लाबे। अरे भांची नहीं लाओं यार। हाँ तो मत आबे। अरे ले लावत हूँ यार, रुक बे, ठीक है। कौन हरे ममा? अरे वो संगवारी हरे भांची, चल ना हमन एक कनी आबो। मैं नहीं जाऊँ दादा। चल ना भांची, तोला चॉकलेट खवाहूँ। एक एक कनी बात में रिसाथे टूरी हरे। जल्दी आ भांची। का हो गया यार, काबर रिसा है? ते मोर संग प्यार करथस कि नहीं करस? अरे मोर जिंदगी में कोनो नहीं यार, मैं तोरे से बस प्यार करथंव बाबू, मैं तोरे से प्यार करथंव। खा तो मोर कसम। अरे तोर कसम यार, मोर जिंदगी में कोनो नहीं, तोरे से बस प्यार करथंव। तोर भांची कसम खा तो। अरे भांची कसम खा। पायल मुस्कान संग करथा तो प्यार। अपन घर बसाए बर मोला नहीं डाले देते कालवा मुंह के। बाबू मजाक करत रहिस बाबू, लइका। अबे।